কি করলি? সবটি খেলিলাম। সবটা খেলি? তোর হবে, তোর হবে, আমার হবে, তোর ছেলে হবে, মালদালি যাবে, রানীমা তোকে পেট পেটে বাচ্চা বের করবে। রানীমা আমাকে বাঁচালে রানীমা। আমার বলছে পেটে শয়তান আসবে। মা এই তোরা তো আমাকে ওই আতল পাতালে নিয়ে যাবি। হ্যাঁ, আতল পাতালে ওই হাসপাতাল। হ্যাঁ আমার মাথা ঠিক নাই, আমার পেট কাটবে। মাকে সিজার করবে। রানীমা আমাকে বাঁচা রানীমা। কি হচ্ছে ভাই? কান দরজার করে দিন খাবো না রানীমা। আরে ও বাবা হয়েছে কি? মানে আমার পেটে বাচ্চা হবে। মাকে এই আরে শোন, এই এই পাগল, বাচ্চা নষ্ট এই শোন বাবা শোন, মাকে এই হতো ছাড়া শোন। আচ্ছা তুই এটা পড়ে পড়ে কি করেছিস? হ্যাঁ ওটা কি করছিস? কি করলি এটা? এটা পেট আমার বড় হবে না। ঢুকে দিব। এই শোন, হ্যাঁ ছেলেদের কখনো বাচ্চা হয় না। বাচ্চা হয় না। না, তোমার সঙ্গে রহস্য করেছে। ঠিক আছে রানীমা চলো। রানীমা, এসো রানীমা, অন্দর মহলে চলো। এসো মা। আরে 7 মাস হতে সনকারে 8 মাস হলো, ওরে 8 মাস হতে গো 9 মাস হলো হে। আরে 9 মাস হতে সনকারে 10 মাস হলো, 10 মাস 10 দিন এবার পূরণ হইল হে। এ দাসিনে রানীমা, রানীমা, কি যন্ত্রণা, এই যন্ত্রণার জ্বালায় আর সহ্য করতে পারি না দাসে। না রানীমা না, হাজি গর্ভের যন্ত্রণা, মনে হয় আমার প্রাণ চলে যায় দাসিরে। কি বলছো রানীমা? আর বিলম্ব না করে অতি শীঘ্রই নকরি দিয়ে ধাত্রীমা এবারে পাঠাও, যেন ধাত্রীমাকে ডেকে নিয়ে আসে মনের নিকটে। যাও দাসী দাও। তাই হবে রানীমা। ও কোথায় রে নকরি? হ্যাঁ কি হয়েছে? শোন ভাই, হ্যাঁ। তাড়াতাড়ি যা, এই মুহূর্তে ধাত্রী মায়ের বাড়ি। আমাকে সান ভাই বললি? এই তোকে সান ভাই কেন বলবো? ভাই বল না। কি বললি এখন? ভাই, ভাই বললি? আচ্ছা কাকু, ভাই বলি ভাই। হ্যাঁ বল তাড়াতাড়ি বল কি করতে হবে? তাড়াতাড়ি যা, ধাত্রী মায়ের বাড়ি। হ্যাঁ। রানীমার না ওইসব যন্ত্রণা হয়েছে, হ্যাঁ তাড়াতাড়ি ছুটে যা। ঠিক আছে, বিলম্ব করিস না, তাড়াতাড়ি যা। তাই মা কাকে বলছে? তাই মা কাকে বলছে? চামানিয়া, চামানিয়া। চামানিয়াকে তাই মা বলছে? হ্যাঁ। হ্যাঁ তো ইংলিশে বল। इंग्लिशे হ্যাঁ চামানিয়া। भैया जल्दी जो, हाँ। चामानिया घर जो। ঠিক দাসিনী রানীমা। এসো, এসো দাসিনী, আমাদেরকে আমি অন্দর বলে নিয়ে যাও। চলো। হ্যাঁ দাসিনী, আর যে সহ্য হয় না, এ কি শালা, আর এই জ্বালা সইতে পারি না দাসিনী। বাপ রে বাপ রে বাপ। এখন তাই মার বাড়ি কোথায় পাবো? ও দাদু, তাই মার বাড়ি দেখেছো? কোন দিকে আছে? তোমার বাড়ি গেছিল তাই মা? না তোমার তো পাইস লড়ম গেছে, তো তাই মা লাগবে না। ঠিক আছে আমি এখান থেকে ডাক দিই। আমাদের কথা বুঝতে পারবে না, খুট্টা ভাষা বুঝবে। হ্যাঁ না বাংলা বুঝবে না। কই গে দাইমা? কে ছাড়ে? আয় আয় তাড়াতাড়ি আয়। কোন মোটকা পাটা মরিজার সাথে এসে গুলবুল না ঠুটু আছে রে? बाप रे बाप रे बाप रे। लगा मोबाइल के चिप्स भरला हो गए। मोट काठूट बाजू नहीं खाओगा एक के बेरो बोल दल को। ए दादी दल दिया रे गे। বেশি হাল্লা করিবি কে নেই, তো লাড়াম জায়গা চিবা কে শেষ করে দেব। मागे
अगे दादी हम लड़म त कच्ची बात कर हम मारबे नहीं गे लड़म तोर बिना हड्डी वाला जिनिसटा खा जाबो अके मागे लड़म त की गे बिना हड्डी वाला जिनिस जी भारे गे गे जी भाई भाभी त मारबे नहीं गे तू के छने मुड़ी जान साथे रसा बेसी हल्ला करबे के नहीं तोर मुख में ढुकी जाबो त 8 दिन नहीं बढ़ाबो आहो मुख में जो ढुक तो 8 दिन नहीं बढ़ाते तो अकिल है ओकरा हो अगे दादी तू हर मुख में ढुकी तो 8 दिन नहीं बढ़ाबी तू बाथरूम पे खाना काम करबी गे आस्ते आस्ते तोर ई लाभी दे के बढ़ा के तोर मुख में मुद देबो मां यार पेट हमरा के पेट में की टंकी आ गया तो तुम हां देखिए उछाड़ा भी नहीं जाने से नहीं होते ठीक छै हां हां तो ठीक से हो जाए छे आगे आगे जल्दी आ ना सोना ना चांदी के हार सकिया ना सोना ना चांदी के हार सकिया अच्छा हमर चाहिए ड्राइवर भातार सकिया हमर चाहिए ड्राइवर भातार सकिया अगिला से सोनर तोर पछर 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 के छाड़े हां तोर केले जगह बत्ती हिला दे बड़े कन गए हां अगे हम चंद्रपति सौदागर का टेबला छिए गे हमरा बाप का की हां हमरा बाप का की हर तोर बाप का कुछ नहीं हां जल्दी जल्दी चल हमरा हरदरी के हम रात में पहले पहले तर के बाड़ी खोलना हो तो के बाड़ी ना खोले से हां ओकरे दिन नहीं तो के बाड़ी खोल बार मारी के बेहोश कर दे ठीक छ खोल खोल ठीक छ खोल मारी के हम भाभी जो तो मिल के बेराम ठीक है मिल के बेराम का हम पर कर लात में दे करंट हो कि नहीं हम भाबले दे 11000 के करंट ऐसा उसी बात बात है बुझे बोलले इबार बात की दिवस ताली छी की दिवस साल छियो ओए हरचन के चंद्रपति सौदागर नहीं हां ओकरे चंगड़ा हो हां हो चेंगरा तोरा वाला तोर मां के तू छोड़ के सब सौदागर के बच्चा होते सौदागर के बच्चा जो दे तो तेरे 5 टका के वाला होता की ए अच्छा छोटना तोर घर में भुजना डिपोट नहीं छाओ हां लेका और बाथरूम जाबी बाथरूम में भिजाबी बेचारा मुख में मारबो बेटा चकना के बच्चा हुआ ये माता ठीक नहीं हमरा के रानी मां नहीं हो रानी मां के चंगड़ा होतो छाड़ा के की बोलबो रानी माई के 22 मोटे मोटे 80 लो ई वैसे बच्चा हो तो एक नहीं ना तो मुख और नहीं बड़े मारबो मुख का के मारबो मुख का हक भी सुनता मारबो लोल में तो चारवी पोल में चुप ऐसा समय न छाओ बोले कि भगवान के महिमा का भी धूप का भी छाया
हमारे बियाह होने से मोटा-मोटी 3-4 बच्चा हो गलो ओकट बच्चा नहीं हुआ नहीं ओकट ना होला ई चमनिया में जन्म ना लेके হতো একটা জিনিস একটা পয়েন্ট দিকে খাইলা হতো কি মানে পাঁচটা ঘুরঘুরা আর সবাটা কলবি থেকে এই শোন ওটা बात नहीं चमार बाबा चमनिया कुल में जन्म न लेके यदि दूसरा जात में लेती हो घोष न तो की बोला चौधरी न तो बनिया तो 3 बच्चा में मोटा मोटी 30-40 टा बच्चा होती हो बेसी हल्ला न करबी हमारी आप अंश के बेटी छियो तोर छीनी के खा जाबे तू बेसी कर तू तोर छीनी छियो ऐसो समय नहीं छाओ आड़िया वंश के बेटी छियो मां हां चक्की काट पंडल हां एकरे वास्ते बोले कि जाना ही कहे जन्म देले रे विधि चमनिया के घर में चमनिया के घर में चमनिया के घर में चमनिया के घर में काहे जानम देले रे विधि चमनिया के घर में काहे जानम देले रे विधि चमनिया के घर में चमनिया के घर में चमनिया के घर में सुना हो मामिया सासू सुना हो मामिया सासू राजा के घर में लड़का भे तो बख्शिश लेबो भक्ति सुना हो मामिया सासू सुना हो मामिया सासू